ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ. ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಮಾರ್ಗಶಿರ ಮಾಸದ ಶುಕ್ಲ ಪಕ್ಷದ ತ್ರಯೋದಶಿ ತಿಥಿಯಂದು ಹನುಮಂತ ದೇವರ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಹೌದು, ಇಂದು ಹನುಮ ಜಯಂತಿ. ಈ ದಿನದ ವಿಶೇಷತೆ ಏನೆಂದರೆ, ಈ ದಿನ ಶಿವಯೋಗ ಮತ್ತು ಸಿದ್ಧಿಯೋಗಗಳು ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ದುಪ್ಪಟ್ಟು ಫಲ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸಕಲ ಸಂಕಟದಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ. ಇಂತಹ ದಿನ ಪೂರ್ತಿ 1 ವರ್ಷದ ನಂತರ ಬಂದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಬಂಧುಗಳೇ, ಈ ಅವಕಾಶವನ್ನು ಯಾರೂ ಕಳೆದುಕೊಳ್ಳಬೇಡಿ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು 3 ಹೊತ್ತು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಲು ಪ್ರಯತ್ನಿಸಿ. ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ. ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ. ಈ ಮನೆಮದ್ದು ನಿದ್ರಾಹೀನತೆಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದೆ. ನಿಮಗೆ ನಿದ್ರಾಹೀನತೆಯ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದರೆ ನಿದ್ದೆ ಮಾಡುವ ಅರ್ಧ ಗಂಟೆಯ ಮೊದಲು ಶುದ್ಧ ತೆಂಗಿನ ಎಣ್ಣೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅದರಿಂದ 1 ಚಮಚ ತೆಂಗಿನ ಎಣ್ಣೆಯನ್ನು ತಲೆಗೆ ಹಾಕಿ ನಂತರ ತಲೆಯ ಬುಡಕ್ಕೆ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಸಾಜ್ ಮಾಡಿ. ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರಿಂದ ರಾತ್ರಿಯ ಸಮಯದಲ್ಲಿ ಚೆನ್ನಾಗಿ ನಿದ್ದೆ ಬರುತ್ತದೆ. ಮರುದಿನ ತಲೆ ಸ್ನಾನ ಮಾಡುವುದನ್ನು ಮರೆಯಬೇಡಿ. ನಿನ್ನೆಯ ವಿಡಿಯೋಗೆ ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿದವರಲ್ಲಿ 2 ಹೆಸರು ಹೀಗಿವೆ: ಅನಿಲ್ ಕುಮಾರ್ ಮತ್ತು ಗಾಯತ್ರಿ ಹೇಮರಾಜ್. ಅನಿಲ್ ಮತ್ತು ಗಾಯತ್ರಿಯವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ. ಈ ವಿಡಿಯೋಗೆ ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿದವರಲ್ಲಿ 2 ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳುತ್ತೇನೆ ಬಂಧುಗಳೇ. ನೀವು ನಮ್ಮ ಈ ಚಾನಲಿಗೆ ಮೊದಲನೇ ಬಾರಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಜೈ ಹನುಮಂತ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ. ನಮಾಮಿ ಜನತಾವಂದ್ಯಂ ಲಂಕಾ ಪ್ರಾಸಾದ ಭಂಜನಂ ಅತಸಿ ಪುಷ್ಪ ಸಂಕಾಶಂ ದಶವರ್ಣಾತ್ಮಕಂ ವಿಭುಂ.
नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं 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 नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम्
अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं
दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं
नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम्
अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं नमामि जनतावन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसी पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं